ने माँ बाप थारे बे बुरे बू आज। जण वास्ते जेरी सेवा मोरे करे री है, जेरी जेरी दीकरा बटे घरे बने घरे करजे। अण दाई ती दीकरी जाए जे बेई केन मेली, वण दाई ती दीकरी जाए जे बेई केन मेली, तो अणे डोकरो रे हालत थोड़ी ठीक भी वेला। आ बाजी आपरे कोड़ी से, ऑफिस वगैरह करे रिया, ऑफिस पगो में कुआड़ियो ठोका। सही कियो, सही। वो अपने मारे दीकरी मुंह मेले रियो, हावरे जे केन मेलो का बेटे फोड़ा पाड़ दे। तो मारे घरे बुआलडी आवी वा का करी? क्यों धूप करी घूम फोड़ा पाड़नी से। तो ओपे हजमोन भाई आपस में जो एक बीजा घरे परणावे ने दीकरी मेले रिया, वेवाई बणिया, ओपे जनात बणिया, तो वणन केणो के हमें दीकरा थारे बे माँ बाप। अबार मौजूदा स्थिति में माता बहनों ने एक निवेदन वरे करे रियो, दीकरी ने जरी हावरे मेलो जी, वणने हावरा में वणने जमवा दियो। आप हारी जणी जमवा नहीं देती हमें, मतलब आदत थोड़ी खराब पड़ी री, थोड़ी नाराज वेजे मत हो, बात हंसे हंसे कह रियो जो। अजे तो दीकरी हावरे गई ने फोन माथे पूछणो मोड़ी, कोई दीकरा की कणे? वो अटाती गड़बड़ चालू बेरो। ये वाह पति उतारनो चालू करे। भाई, वो अपने घरे तो मुं यूं थी ने अटे तो यूं करनो पड़े रियो है। आ गड़बड़ अटाती चालू वे री है। आप सब जणा घरे अपने पशु राखियो रे, गाय राखियो री,